भाभी, कॉलेज जाऊं तो किराया दे दो। आज तो छुट्टी है, आज के करेगी कॉलेज में? थमने बेरा, पेपर खत्म होए हैं और सारी छोरी मिलके ना पार्टी करण लाग रही है। ये पार्टी सार्टी है ना, बड़े घरां के चोचले होया करे, ठीक है? अपने बरग्यां तो टाइम पे दो रोटी मिल जे ना, वे सुथरी लाग्या करे। सुन गी, ये पैर के ना ये तिगनी सी जिदे चाल पड़े, सूट सलवार रहे जी तेरे पर ढंग का लत्ता कोनी ओढ़्या पहरे जाता। सारी छोरी बोली जींस टॉप पहर के आवांगे। सारी छोरी तो कुआं में पड़ेगी बाठे बांध के, तू गेल पड़ेगी। इस बार जाण दो, फिर आगे कोन जाऊं। ना तो मेरे पास पीसे, ठीक है? और दूसरी बात, ये लत्ते पहर के बाहर नहीं जाओ। पीसे दे दो मन्ने। पीसे दे दो का के मतलब है? हैं? धर लिया यो कान के ऊपर चश्मा, के बात है? इब थमने हर चीज ते मेरी दिक्कत है के? हाँ, दिक्कत है मने, क्योंकि इस घर में अगर माँ होती ना, तो मने जमा चिंता कोनी थी। जै किमे ऊंच नीच होगी ना, कल ने लोग दुनिया नू कह देंगे, अक भाभी थी घर में, अर हाथ तले तो टाबर लिकड़ गया। लोगां का तो काम सै बोलना, उनको तो या भी दिक्कत सै मैं पढ़ण जाऊं हूँ। पर इस बात तै मन्ने दिक्कत कोनी। मैं जानू हूँ कि इस जमाने में पढ़ाई लिखाई कितनी जरूरी है, लेकिन उसका गलत संस्कार भी जरूरी है। पढ़ लिख, कोई मनाही कोनी, लेकिन इज्जत तै, मान सम्मान तै सुथरी ढाल जावेगी। चार लोग नू कहंगे, "देख फलाने की बेटी जावे है, के सुथरी लागे।" ये चीथड़े पहर के जाओगी ना, के कहेंगे, "अरे उसकी बेटी है।" लेकिन एक बात और बता दी तेरी भलाई खातर, चाहे कितना गात उघाड़ा दिखता हो, उसकी कोई इज्जत नहीं होती। लोग उसके कानी देखेंगे जरूर, ओह, बेरा नी के सै। लेकिन बेटा, वैल्यू उन्हें की होगी जिस लुगाई के सिर पर लत्ता होगा, जिस धी बेटी के गल में चुन्नी होगी। अच्छा, ये मेरे कपड़े ने देख के थम जज करोगे कि मेरे में किसे संस्कार है? जज करनी पड़ेगी, क्योंकि इस घर में के तो मैं हूँ, के तू है। अगर मेरी माँ होती ना आज, इतनी कोनी सुनती मैं आपकी। माँ होती ना, तो शायद माँ भी करिश्मा तन्ने या ही समझाती, लेकिन फर्क सिर्फ इतना है कि वा माँ थी, चाहे मुंह पे थप्पड़ मार देती तो भी तेरा दर्द ना होता। भाभी मुंह ते भी बोल के समझावे तो भी तेरा आग वर्गे छिट्टे लागे। सुन भाभी, मेरे माँ कोनी, लेकिन तू मेरी माँ बनाने की कोशिश ना करे। अगर मान के चाले ने, तो भाभी भी माँ हुए है, लेकिन या चीज शायद तन्ने पट्टी गलत पढ़ाण लाग रही है। कौन? तेरी वे भाईली। अक भाभी ने भाभी बना के राख। मैं तेरी भलाई खातर कहूँ, तन्ने बुरी ना कहती। मन्ने तो कहा ही करती, ये मेरी फ्रेंडां ने भी कहण लागी। तेरी फ्रेंडां ने मैं जानू हूँ, और जो ये चार अक्षर पढ़ के तू अपने आप ने नू कहवे है ना, अक यो कॉलेज का रहन सहन है, तो बच्चे, यो कॉलेज का रहन सहन मैंने देख राख्या है। इतनी अनपढ़ गवार मैं भी कोन्या। ये चार अक्षर बीए आले मन्ने ही पढ़ राखे हैं, ठीक है। लेकिन हाँ, कॉलेज में गए हाँ, स्कूल में गए हाँ, माँ बाप की इज्जत का ख्याल करके गए हाँ। मैंने कर के दिया? तो मैं कद कहूँ तन्ने कुछ करया है? मैं तन्ने किसी चीज के लेके ब्लेम तो कोनी कर रही, पर आगे खातर समझाऊं। इब देख, ढंग के कपड़े और पहन लियो, इस तो फालतू तो कुछ ना कहा। तो बस मैंने तो नुए कही थी, मेरी फ्रेंड पार्टी करे, मैं जाऊं हूँ, लेकिन थम तो मन्ने ही लेक्चर देने लागे। इसने तू लेक्चर देना कहवे है? अरे तन्ने तो भलाई माननी चाहिए। अक हाँ, मेरे गैल इतना साथ देने वाली मेरी भाभी है, हैं? और तू मन्ने गलत ठहराण लाग रही है। मन्ने जरूरत कोनी इसी भाभी की। आगी समझ में? हाँ, वो तो मन्ने बेरा है, समझ में तो मेरा कई दिन तै आ रही है। ठीक है, कॉलेज की टाइमिंग के है, लेकिन घरां किस टाइम बड़ना है, ठीक है? जाना है वॉशरूम में, अक भाभी मैं फ्रेश हो आऊं, ठीक है, लेकिन ओड़े तो मन्ने बाहर तै आवाज आवे है, आऊंगी थोड़ी देर में, आज मैं थोड़ी लेट हो जाऊंगी, भाभी उरे है, भाई उरे है, बेरा चीजें देख रही हूँ मैं। बेरा किसके फोन आवे, किसके आवे है? मन्ने के बेरा किसके आवे हैं? तो तन्ने ये बात सुन गई, मैं बात करूँ फोन पे, नू भी तो बेरा हो किससे बात करूँ हूँ। मन्ने सिर्फ इतना बेरा है, अगर बात करनी है, फ्रेंडां तै बात करनी है, भाईलियां तै बात करनी है, चौड़े मैदान में बात कर सके है, वॉशरूम में जाके बात ना होया करी। चोर चोरी छोड़ देगा, पर हेरा फेरी ना छोड़े। तेरी बात बड़ी कर ले, चोर ए मान ले भाभी। अरे मन्ने जाण दे, मेरा टाइम खराब ना करे, ठीक? बना तो दूंगी मैं तन्ने चोर, इतनी तो बाबू ने और तेरा भाई ने परमिशन दे राखी है। जो कान के नीचे लग गया ने, बत्ती सी आओगी बारने। कदे ना मारे, भाभी सै, भाभी बन के रह ना, मैं भी भूल जाऊंगी, तू मेरे तै बड़ी है। और सारी बात छोड़, म्हारे रपिया दे। धर के गई ही। और जब जाना है ना, और इतना नखरा दिखाना है, वो भीतर बैठा तेरा भाई, जाकर ना पूछ ले, जा हाँ भरे, 14 बार चली जा, मैं कोन नाटूं, ठीक है? भाई ने हाँ ए भर राखी है और इतने ले रही सूं, ठीक सै, चल जाएंगी आपे। हद होगी, काल की लिंगड़ी है, हैं? हद, मतलब जो मुंह में आवे वो ए बक दो, कोई बड़ा की नहीं, छोटा की सुननी नहीं, बात नहीं। मैं तो कह दूंगी जा कै ने, अक मेरी कोई सुणता ही नी, पाछै मन्नै कह के देखियो, अक छोरी पै ध्यान ना दिया, छोरी पै नू ना करया। अच्छा, एक तो बकवास ना कर, बढ़िया जगह में लेके आया हूँ, पार्क सै यो। बकवास तो तू ना करे, आज पहले भाभी ने दिमाग खराब कर राख्या है। तेरी ने? हाँ। के बात होगी? आण कोन देवै थी। कल छोड़ इन बातां ने, घबराओ ना। तू नू बता। हाँ। मन्नै चाहवै कितना कहते हैं? बहुत। अच्छा। हाँ। मेरी खातर के कर सके? जान भी दे सकती हूँ। जान कोन चाहिए। अच्छा, नू बता मेरे ते एक बारी। पहले तो ये ले। अच्छा, मेरे खातर ले आया है? ओ, पार्क में तो कंडे वाला उसमें ले आऊं, थोड़ी सोचो ना। है? है के थी? बढ़िया है। ये बैठा होना। कित ले आया तू मन्नै? पार्क है बढ़िया। यो पार्क? और के? बोले, देख री, के बढ़िया साफ सुथरी जगह है। मैं बरसा तो कुर्सी भी ठंडी हो रही है। अच्छा, नू बता, इतनी देर कित लगाया था? मैं? बस नू आऊं था मैं, तो सोचा ना, काम कोनी करता मैं का। एक तो यो काम मन्नै। अच्छा, गरम ना होवे। गरम, गरम तो कर दे मन्नै, मैं के कर लूं? इब नू बता। बोल। मेरे तै ब्याह कद करवाओगे? भाई देख, पहली बात तो तारा डूब रहा है, दूसरी बात नू है कि मैं फसल बेच के पीसा तो तारा डूब रहा है मतलब? तारा मतलब सावा, सावा कोनी फिलहाल। तेरे जी में ही कोनी। नू ना बोल, जब मेरा जी की सुनेगी ना, रोण लग जाएगी। तू मन्नै प्यार ही नहीं करता। दिल तै पूछ। जदे तो ब्याह की मैं हमेशा मैं बात करूँ और फिर तू टाल देवे है। हाँ तो करांगे पागल, अपने बालक होंगे नन्हे मुन्ने भाई, नाम रखिए। तो ब्याह बिना कुकर हो जाऊंगी। ब्याह तो वो ब्याह की जरूरत इसमें, ब्याह की जरूरत कोनी इसमें, उसमें तो एंगल टेंगल चले है। बकवास ना करे, इब नू बता दे। यार इतना अधिकार घर आके तो बात करेगा। किस बारे में? ब्याह बारे में? तेरे के मेरे? अपने दोनों के। पहले तेरे कने बात करूँ, मेरे घर के तो राजी हैं, मेरी पसंद, उनकी पसंद, उन तो कह रहा कि बेटा किम्मे लिया, जब डला लिया तो डल की शादी करते हैं तेरी, लेकिन तो लुगाई है। मेरे घर के भी मान जाऊंगी, मेरी भाभी का तो बेरा कोनी, मेरे भाई ने मना लूंगी मैं। इसी तेरी भाभी की तोप सै। मेरी भाभी मन्नै देख कर राजी कोनी। ओ आंटी, तो वो आपका भाई नहीं देख, तेरा भाई नहीं देख राजी कोनी, तो मन्नै बेरा सै, मन्नै सुन रखी है बात। बाकी तू टेंशन ना ले, मैं करूँगा गम न गम, हैं। और एक बात तेरे तै कहनी थी। हाँ। नू तो मेरे ते प्यार कितना कर? बहुत। सच्ची बताई, दिल तै कर। बहुत ज्यादा। देख, ज्यादा बात यह है कि मैं 2-4 दिन में जाऊंगा जोधपुर। क्यों? बस धंधा शुरू कोन करूँगे, फ्यूचर प्लान कोन करूँगे अपना, बच्चे के करेंगे भाई? हाँ, या बात भी सही कहो हो। फिर यार, और तन्ने मेरा साथ कोन दे तू मेरा? साथ दूंगी। देख, साथ नहीं, थोड़ा मतलब, वजन भी रख बात में, मन्ने थोड़ा मेरा धन भी चाहिए, आगे बिजनेस स्टार्ट करने खातर। पैसे मैं कित तै लाऊंगी? मतलब यार, किम घरां भी तो होगा, तेरी भाभी टूम टेक रही, घरां भी दो दाने होंगे, कोनी? किराया तो दिया कोनी, मेरे जेब तै भर के आई हूँ। किराया कोन मिला करे, माल मिल जाया करे। अलमारी होगी, ताला तोड़ जाए के, मेरे खातर कोन कर सकती कि यो तेरा परीक्षा इधर नहीं सोचना, यो अपन ब्याह कोन करांगे, ब्याह नु सोच ले, ब्याह के नेड़े लाग लिया अपन। मन्ने कोनी लागे, मन्ने देंगे पैसे वे। देने लेने कोनी, खोस के लेने, छीन के लेने हैं, चोरी करके लेने हैं, मेरी खातर बस कुछ समय के लिए। चोरी? तमन मेरा बैठे साथ दे कोनी। अच्छा, चोरी करूंगी तो साथ दूंगी थारा। छोड़ दे, पता नहीं, मैं जाऊँ जोधपुर। ठीक सै। मेरा हाथ को लाग रही है। और मैं ठीक कर दूंगा, मैं जाऊँ जोधपुर। और तन्ने मेरे को चलना पड़ेगा। जोधपुर क्यों? मन्ने कोई काम भी है, और तू मेरे साथ में रहेगी तो मेरा जी भी लग रहेगा, मेरा काम में ध्यान भी लग रहेगा। ठीक सै, चाल पड़ूंगी, तन्ने कह दी तो। सुने, दो चार जरूरी कुर्ते कर लेगी और किसी भी लेगी, मेरे भाड़ा कोनी। ठीक है। ये मेरी भाभी कोन जीण दे, फोन पे फोन लाग रही है, जे ना जाऊंगी तो जीण कोन देवे। चल मन्ने छोड़ आ। की छोड़, बैठ आराम से, की छोड़ आ? शर्म कोनी इतने, इतने दिन हम तो बैठी जाए, पागल है जी, बैठ आराम से। मन्ने जीण कोन देगी। कोई बात, मैं जवा दूंगा तन्ने, बैठ आराम से। ठीक। अरे आजकल तो यार बड़ी सतरी हो रही है बात से। के बात? ना, कई दिन देखी नहीं जाता है। अच्छा। रंग ना खा रही है बात तो यार, कति माल, मतलब बड़ी घणी सुथरी होगी। तेरा प्यार का असर हो रहा है। अच्छा। हाँ। एक प्यार का असर होता है, कर लियो, एक पप्पी ले लो। ले ले। अच्छा। हाँ। तुम पप्पी ना गले लाई। अच्छा। क्या हो गया बाबू, क्यां तै छो मारे हो? ये नुकसान इतना कर रखा सै। 4 दिन पहला रोया था, मखा भाई लामणी करवा दे, कम्मा ने बुलवा दे ना। इसने तन्ने लगा कि बाबू झूठ बोले सै, गलत कह सै। काची खड़ी, अपन देख के कोनी आए थे, 4 दिन पहला गए थे। काची थी जिद लग तो। वो बाबू तो मैं बावला सूं और मैं झूठ कोई बात ना, फिर जै बाबू कहवा है तो तुम कटवा दो। फिर कटवा देंगे भी, नू लेबर आड़ा बना के बैठी सके। कटवा के दे, नाश हो रहा सै, कल देखे कोनी कितने भुंडे ओले पड़े सै, सारी फसल की स्थिति हो रही सै। तो ओले मन्ने गेर दिए के बाबू, तू भी इसी बात करण लग रहा है। फिर काम तो टाइम पे कर लिया कर तू। तो बाबू जित तो वे काची खड़ी थी, काचियां ने कुकर कटवावें ये? खेत में जाके देखो सो कदे के चाल रहा, के ना। क्या तो ना जानते बाबू, हैं? टाइम तै पहला काम होया है सारा, थम नू ना कहो। बढ़िया सै। कंबाइन आ रही है। गाम में कितनी लाग रही है, देखी कोनी तन्ने? कड़ै है? उस सुरते आले किल्ले में। तो इब तो कंपाइन लगाणी पड़ेगी, हाथ तै तो वा कटै कोनी। तो फिर जो अपणा लाग्या करै कंपाइन, वा तो कोनी आ रही, वे दूसरे आ रहे सैं। फिर जरूरी सै। रुपये देणे, काम करवाणा, करवा करू के पासा मारे। वे इतने इतने फाने छोड़ दे हैं अर सारे दाणे खराब कर दे वे। वो सही काटै है, उसकी 5-7 दिन बाट देख लें, के बात होगी। न्यू कह दे ना, उस गैल सुख मिल रहा सै, कि मैं लेया देई होगी, जब उसकी बाट देखण लग रहा सै तू। लेया देई बाबू मेरी क्यों होती, पीसे देणे अपन क्यों कटवाणी? तो रोला। पार्टी चाल हो गैल बैठ के सामने। कोई बात ना, ना लड़ो, चाय बना दूं के? हाँ, बना दे। अर करिश्मा ने भेज दी। करिश्मा घरां कोनी, सहेलियां गैल पार्टी करण जा रही है। पार्टी करण जा रही है? बाबू, ये छोरी का घरां पैर तो कोनी टिकता। थमने बेरा कोनी था? मन्ने कौन बतावै था, मैं बाबू के खेत में कोनी जा रहा था। बेरा नी, मन्ने तो नू कही थी, अक भाई ने कहा है, जा चली जा, मैं तो जित जा हूँ। वो जब के चाला पाट गया, या भी कोई बूझण की बात है के? बाबू, एक तो है ना, थम ना बात करते सर पे मत चढ़्या करो, हमने भूंडी ना लागती कि मैं कहवां हाँ, भलाई खातर कहवां हाँ। छोरी सुवासण हो रही है, डर लागे मन्ने। अरे बाबू, एक बात बता, इसका गदवा नू कहवै है, मेरे भाई ने बताएगी, मन्ने बेरा ए कोनी, झूठ और बोलण लागी वा। बेटा, नू सोचती होगी कि बाबू भाई तो घर में सै कोना, ये भाभी तै बूझूंगी, कदे या नाट जा, तो झूठ बोल दी उसने। फिर यार नाटक, गलत नाटक ही उसने, ठीक है। जिदे तो भाभी ने नू कहवै है, मन्ने तो मेरे भाई पे परमिशन ले ली, तेरे बरगी ने मैं के जाणू? बताओ, बोलण का लक्षण। बालक बुद्धि सै। ले। आजा लाडो। आएगी के? हाँ भाई, आ गई। किधर जा रही थी ये? मैं पार्टी में जा रही थी। अरे, ये कम से कम बता के चली जा भाई। हैं? भाभी ने बता के तो गई थी। मन्ने तो तू नू भी कह के गई थी, अक मैं मेरे भाई ने पूछ के आई सूं। फिर तू जाण कोन देवै रे। मेरे ती कद कही थी तने भी मैं कॉलेज में जाऊंगी, पार्टी है म्हारे। भाई, मैंने तो कह दी, भाभी तो मैं जाण कोन देवै। हाँ, मेरा आगे झूठ बोल दी, फिर तेरा आगे झूठ बोल दी, कांटा लागण द्यो। पर एक बात बता दूं, ये अच्छे काम ना है, ठीक? टाबर ना रह री इब तू। भाई, इसका बाबू जीवै सै, अर इतने जीऊगा ना, इतने छोरी नू ऐश करेगी। बाबू। या ऐश है ना बाबू, किसे दिन लेणी देणी पड़ जाएगी। शुभ शुभ बोल्या करे। शुभ शुभ बोलूं हूँ। हाँ, तो मेरी छोरी ठीक है। ना सही से संस्कार भी ना दे रखे मन्ने इसने। बाबू, मैं गलत ना ठहरा रही छोरी ने, अक छोरी गलत सै, पर आज के जमाने ने देख्या ना डर लागे है। ठीक है, जरूरी ना होता कि खुद का सिक्का खोटा हो। बालकां का अपने ऊपर काबू होना चाहिए, जमाने की स्थिति ना कर रखी हमने। ठीक। ठीक सै, मैं तो आगे तो कहने की टाल कर दूं, थम जाणो, थारी बेटी जाणे, के तू जाणे तेरी बेबे ने। जा बना ले। बना ले आऊंटी। अरे लिकड़िया बाहर, के जान करेगी? ओ छानी कटवा दे। क्या तो जीना रे। ना वे कल्ला गहरे लल्ले काटूं के, मैं नू बता, अर ना इसमें पानी छोड़ रखा, टूटी आओ भर तो लिया करो। 5 दिन हो गए टूटी आई, बेरा पटा है। फिर नलका बदली आंदी। हाँ, इतना पानी लिया लिया के नलका पै ढोऊं मैं, घर में काम थोड़ा है मन्ने। अरे फिर इसमें तो चाहिए हाथ धोना है। बाल्टी भरी धरी है बाथरूम में, वा ले ले। एक कल्ली के चार पीस करण की ना सोचो, अक एक खेत में बिक जे, एक डांगरां ने संभाल ले, एक थारा पानी भर दे, एक घर का रोटी टुक्का कर ले। फिर वो टिंगरी ना लिया करे, तो छुट्टी हो रही सै उसकी। किसकी टिंगरी ने लगा लूं? टिंगरी तो कहंदे सा सिर में बुड़के भरण ने भाजे है। तेरे बात टिंगरी कोन बलमा दी, उसने कह को है कि बलमा री है। मेरी बात सुनो, बाबू तो माने कोनी, पर ई छोरी के चाल चलन मन की में ठीक ना लागते। फिर तू क्या खातर घर में है, तू समझा दिया कर उसने। अर जै वा गलत चाल पड़ी, तेरी टांगां ने काटूंगा, देख ले। मेरी टांगां ने तो काटे जेगा, पर उस छोरी की टांगां में जेवड़ा गेर दे, भला रह जेगा। निया टिकण की ना है। एक कहूं हूँ, 10 कह के पेंडा छोड़ा है, इतनी की भी ना मानती मेरी तो। और बाबू ने चढ़ा रखी है घणी सिर पे। कल ने जे कोई बात होगी ना, तो कोई तन्ने कहवे और ना कहवे बाबू ने। लोग दुनिया मन्ने कहेंगे, अक माँ तो मर गई थी, भाभी राण ने शिक्षा ना दी। ठीक सै, पर यही बात सै, इसकी फाइनल तो गई हो, देख के कोई छोरा और काट दे, रहन ब्याह देंगे इसने। मन्ने कई बार देख ली, बाथरूम में इसके फोन चाल रहे, बाहर ओड़े घेर में चली जाएगी, ओड़े इसके फोन चाल रहे। आज थोड़ी लेट हो जाऊंगी, ई मेरा भाई आ गया, ई मेरी भाभी आ गई, के लखण सै यो? हैं? अर कोई ना कोई टाइम काढ़ के छोरी पे फोन खोस ले, उस फोन की डिटेल कढ़वा ले। नी या मन्ने काले पे धोला लिखवा ले, या छोरी नाश करेगी। फोन मन्ने कै बार खोसण की कोशिश कर ली, बोल्या मेरा तो इसमें काम आवै। के काम आवै उसमें बता, किताब कड़ै गई मैं। काम तो आवै है, जो सा आवै है, पर जो सा बखत चाल रहा है ना स्याणा, उसने विचार ले, ठीक है, भल्या रह जेगा। जै या छोरी ऊंच नीच पाट आगी ना, कसम तै सांझ पहला सारे घर के ना फांसी घालणी पड़ जे, कोई बोलण नहीं देगा गाम में। बाबू ने तो ये बात माड़ी सी लागे है या, अक मेरी बेटी है, खुले काचे काटेगी, ये खुले काचे है ना, पाकदे हाणी वार नहीं लागेगी। या ही बात सै नी, तू तेरी बुआ वाला छोरा गेल्ला कर ले बात, तेरी बुआ गेल्ला है, उस गेल्ला करवा दे रिश्ता, वो भी पढ़ रहा है। मेरी बात सुन, पढ़ रहा है, पर मन्ने बेरा मेरी बुआ का छोरा है, कितना क न्याल सै, इतनी अपनी फालतू कोनी हो रही, पर इतनी क बात सै, ते थोड़ी धमकाए खुड़काए तो बालक मान भी जा करे। ढंग का टाबर देखांगे, टाइम लाग जेगा, साल लाग जेगा, 6 महीना लाग जेगा, पर नू कोनी के देख कर नू की नू रांद काट दिया ना, वो भी काम कोनी करना आप ने, ठीक। मन्ने आज इसतै नू ए कही थी, अक स्याणी लत्ते कपड़े थोड़े हिसाब सिर के सुथरे पहर के बिक ज्या, और है ना भी अच्छी लागे। बोला मैं तो ये पहर के जाऊं, के पराण सही हो, हैं? कह तो लिया भी ना तो बापू मानदा। बोले आजकल सारी ये पहरे है जींस टी शर्ट। आजकल आली तो कुआं में पड़ेंगी, हैं? अपना बखत विचारो ना, दुनिया ने क्यों देखो हो? अर चल, पहले तो सानी कटवा दी। ठीक सै, पाछे करूंगी। रह गया आज तू। देख, ये चीज है प्यार करने की। किसी दिक्कत से झाड़ू पकड़े खड़े हैं। मन्ने तो डर लागे है जगह। अरे पागल, डरावनी चीज तो मैं हूँ, मैं तो डर कौन लगे? बस। तेरे तो मैं प्यार करूँ। I like it. आजा, गला ला जा, मनो ना करे। मैं बड़ी प्यारी लागे, मैं तो रुक, रुक जा। हाँ। डट भाई, गला मैं लगवा, पीसे दे रखे हैं। कोई दिक्कत कोनी फिर, यो रे माल। आधे तेरे धरा लिए हैं। माल? और आधे और गेर दूंगा। के बात कर रही हो? अरे इन्हें पकड़ा, जा। मेरे धन दे ही है, अपना। छोड़। इब काला रह गई। सात फेरे हुए लिया तेरे। छोड़। करिश्मा, क्या हो गया? क्यों हुलिया बना रखे हो? भाभी। क्या हो गया? सब किमे बर्बाद हो गया। बर्बाद हो गया? के बात है, मन्ने बात बता दे, मेरा जी बैठा जा है। तू सही कहा करती मन्ने, एक छोरा तै प्यार करया करती मैं, पर मन्ने कोन बेरा मेरे गेल वो नू करेगा। उसने मेरे ते किसे ते बेच दिया। बेच दिया? और उसने मेरे गेल बाबू ने ना बताइए। कौन है वो? सूर्या नाम है उस छोरा का, जिससे मैं प्यार करया करती। कित का है? मेरे कॉलेज का। घर जाणे है? उस दिन मैं पार्टी में कोन गई थी, उसते मिलण गई थी। कह्या करती ना मैं, कह्या करती ना, पर मेरी इतनी का ना मानी। उस दिन तो बड़ी स्याणी हो रही थी, आज गड़वा दिया इज्जत का झंडा। मन्ने यो ए डर लागा था, और वो कर दिया तन्ने। के जवाब दूंगी मैं तेरे भाई ने? हैं? छोटी बात ना है, तन्ने तो आके दो आंसू गेर के ने कह दी, अक भाभी मेरे गेल यो हो गया। अरे हम कौन से कुआं में पड़ां, आगे किते ब्याही भी जागी, अगले 70 ढाल के सवाल करेंगे। और वो छोरा जिसने बेच दी, के कर दिया, वो ए सारे गांव में उड़ाता हांडेगा। किस किस की जबान बंद करांगे हम? भाभी, उसके प्यार में इतनी पागल होगी, मन्ने कुछ नहीं दिख्या। पर आगा मन्ने दिख गया, जे तेरे भाई ने अर बाबू ने बेरा भी पट गया ना, तेरी बोटी बोटी खिंडा देंगे वे। मारण दे भाभी, वैसे भी मैं जीना ना चाहती। करिश्मा, क्या हो गया? ये क्या हाल बना रखा है? कुछ ना बाबू, वो मन्ने दुकान कानी भेज दी थी और कोई दारू पिएड़ा था बाइक आला, वो साइड मार गया, इसके पाँव में चोट लग गई। फिर तेरा दिमाग ठीक सै के? तू नहीं जा सके थी, बता, छोरी भेज दी तने। बाबू गलती हो गई, पर कोई बात ना, ज्यादा ना लगी, मोच तुड़वा ले आऊंगी मैं चाची इंद्रो पे। मेरी छोरी ना आज पाछे किते काम नहीं भेज देगी, किमे काम सै ना तो अपने आप करके आया कर, तेरे पाँ ना टूट रे। बाबू, थारी छोरी किते की के बात बोलिया? किमे छुपाण तै नी लाग रहे हो मेरे तै? ना बाबू, कुछ कोन्या होया, बस ये थोड़ी सी पैर की चोट नै सीरियस ले रही है, अक मैं हांडण फिरण जोगी ना रही, पर इसा कुछ ना है। ए, कोई बात कोना। चलो इधर। ठीक हो जाएगी, डॉक्टर कै दिखा लिया होगा तेरा भाई तन्नै। कर ले आराम। ठीक सै बाबू, मैं दिखा ल्याऊंगी मोच इसकी, है। के दिखा ल्याओगी? के होग्या बाबू? अपनी बहू नै समझा ले रे। के छोरी नै कित नी भेजेगी काम कुम खातर? ना भेजूं बाबू आगे तै। कड़ै भेज दी? कुछ ना, मन्नै बेसन ल्याण दुकान पे भेज दी थी, और कोई दारू पीड़ा था बाइक आला, वो साइड मार गया और उसकै थोड़ी पां में चोट लाग गई। सुन ली? तो फिर तू लियांदी। या बात मैं कहण लग रहा हूँ इन्हें। गलती होगी, कह दिया। तेरे ती नू कह रहा के उसती घर का काम सिखा, ना कि दुकानां पै हांडा। अर छोरी नू हांडदी बढ़िया लगेगी के काम में? सही कहो हो बाबू, पर बाबू, इब लग कही ना थी, लेकिन आज कहूँ, कई बात इसी होवै हैं, जब डोल ढके रहवै नै तो बहुत अच्छे लागै, अर खुल ज्या नै तो माणस मरण आले काम हो ज्या। जो दिमाग में बात है ना बहू, मन्नै साफ साफ बता दे, न्यू गोल गोल मत ना घुमावै। गोल गोल बात घुमाण की बात या है बाबू, कोई रिश्ता देख के नै अर करिश्मा के पीले हाथ कर दो। सौ बातां की एक बात है, ना मैं आगे कुछ बताणा चाहती अर ना कुछ कहणा चाहती। बाबू, ठीक है यार, इब करिश्मा की बीए भी होगी अर इसका टेम है सही, आपां नै ब्याह करणा चाहिए। अरे साफ साफ कह दो ना दोनों धणी बीर, अक बोझ होली मेरी छोरी थारे ऊपर। हाँ बाबू, बोझ होगी थारी छोरी म्हारे ऊपर, बात खत्म। जै थमनै या भाषा अच्छी लागै है ना, तो ठीक सै, कर दो तम पीले हाथ, भुंडी ए लागै हमनै। इतनी ऊंची क्यां तै बोलै, मैं कहण लाग रहा हूँ बाबू नै आराम तै। तो मैं भी कहण लाग रही हूँ, मैं भी किमे सोच समझ के कहूँ, टाबर ना हूँ मैं। ओ भाई, रहण दे, मैं कल खीनू तै बात करूँ हूँ, अर कोई सुथरा रिश्ता देख के ये छोरी नै ब्याह देंगे। ठीक सै बाबू, कर ले अपना रिश्ता, बात खीनू तै। बणा ले चा चू किमे, अर उसका पैर का किमे कर दे मालिश मुलिश। होगी उसकी तो मालिश। के होगी? पैर का चोट लाग रही है तो दवाई दुई तो देओगी उसनै। दवाई तो अपणा दी सब ती दे दी, सल्फास खा ल्यो। पर तू के कहण लाग रही है?